राम राम सा, मैं हूं गीता चौधरी, मारवाड़ी रसोई में आपरो बहुत बहुत स्वागत है। आज इण वीडियो मांयने मैं थाने राजस्थान में ब्याव शादी में बणने आला बेसन री भुजिया री रेसिपी बताऊंला। ए बणावणा तो हाव होरा है, एन खावणे में ना बढ़िया लाग्या करे। ए पहला रे जमाने में तो ब्याव शादी रे मांयने ज बणता, लेकिन आजकल लोग इंटरनेट माथे वीडियो देख देखन घर में ही ए बणावण ढूका। खावणे में ना बढ़िया लागे एन बणावणे में हाव होरा है। तो हालो आपां बेसन रा भुजिया बणावणा हरू करां। तो भुजिया बणावण वास्ते हेंगों पहला मैं अठे एक मोटो ठांव ले लूं एन बिन मांयने आपां ले लेवां बेसन। बेसन मारे पहला ही छाणियोड़ो है, यदि थाने छाणियोड़ो बेसन नी होवे तो इने छाणन लीजो। तो अठे मैं भुजिया बणावण वास्ते दो एक कटोरी बेसन ले लियो, थाने जिता भुजिया बणाना है इतो बेसन ले लीजो। बिन मांयने थोड़ा मसाला घाल देवां, तो आधो एक छोटो चमची हूँ ले लियो मैं इन मांयने इजवो। इजवे ने थोड़ा हाथों मसलन घालो, इनी खुशबू बढ़िया आई। ए देख धाणा है, आखा धाणा, एने मैं थोड़ा कूट लिया इन मांयने, एने कूट परान घाल देवां इन मांयने। आधो छोटो चमचो हींग, हींग जरूर घालजो इन मांयने, हींग हूँ जे बढ़िया बणिया करे। आधो छोटो चम्मच ही लूण, आधो छोटो चम्मच पीसी ओड़की मिर्चा, थोड़ोक आपां चुटकी भर घाल देवां इन मांयने मीठो सोडो। हगळी चीजां ने बढ़िया मिलाई लेवां। हगळी चीजां ने मिलाई लियो तो इन मांयने आपां थोड़ो थोड़ो पाणी घालन इनो गोळियो बणाई लेवां। गोळियो है जको हलो गीलो नी होणो चाहिए, ने हलो काटो भी नी होणो चाहिए, एकदम बराबर बणावणो है। पाणी पहला थोड़ो थोड़ो घालन ईज बणावणो है, नी हलो गीलो हो जाला। एकदम बढ़िया मसल परोन एकदम चिकणो घोल बणान तैयार कर लेणो है। तो देखो, इन तरीके रो इनो गोळियो बणान तैयार कर लियो। हमें गैस माथे मैं एक कढ़ाई मेल दी, गैस चालू कर लां। तो तेल है जको अपणो गरम हुगो है, तो इन मांयने आपां हमें भुजिया तल लेवां। भुजिया तलने वास्ते ए देखो मारे कने दो तरह रा झारा है, थारे कने मांयनू कियो भी झारो है, बिनू थां भुजिया काढ़ सको। मैं दोनों झारों भुजिया काढ़न बताऊंला थाने। तो पहला मैं मोटोड़े झारों भुजिया काढ़न बताऊं। इनू भुजिया होरा निकले, पण इनू थोड़ा मोटा निकले, एन दूजोड़े हूँ थोड़ा छोटा निकले। तो थाने जिन तरीके हूँ बढ़िया लागे, बिन तरीके हूँ थां भुजिया काढ़ सको, या दोनों मूं थारे कने कोई भी झारो है, बिनू ही थां भुजिया बणा सको। तो ये देखो, आपां इन माथे थोड़ो थोड़ो आटो है गोळियो, जको मेल मेल ने यूं हाथ हूँ रगड़ां, जणी इना नीचे भुजिया निकल जाई। गैस ने होळो ही राखणो है, हलो खातो नी राखणो है। हला भुजिया बणाणा हुवे जण मोटो झारो सही रहे, इनू दे दे बण जा। तो भुजिया ने आपां तेल रे मांयने थोड़ा हकरा तल लेवां। भुजिया थोड़ा कुरकुरा हो जा, जण एने तेल हूँ बाहर काढ़ लेवां। एने हला नी तलना है, लगभग 1-1.5 मिनट हूँ हला नी तलना है, गैस होळो ज राखणो है। तो एकदम कुरकुरा है, बढ़िया भुजिया तलीजन तैयार हो जाया करे। ये देखो, भुजिया है जका हकरा तलीज गया है, तो एने आपां तेल हूँ बाहर काढ़ लेवां। एन अब मैं थाने इन झारे हूँ भुजिया बणाना बताऊं। ओ थोड़ो छोटो है, जिन वास्ते बणे दोरा है, पण इन मांयने बढ़िया बणे, एकदम छोटा बणे थोड़ा। मैं हगळा भुजिया इन झारे हूँ ज बणाया। थोड़ा भुजिया एक दकिन तली जा, जणे ने फेर फेर ने आपां बढ़िया तल लेवां, जो हगली दकिन हिक जा, ज्यूं काचा नी रहे। तो ए भुजिया तलीज गया, एने आपां बाहर काढ़ लेवां। एन इन तरीके हूँ हगला भुजिया बणान तैयार कर लेवां। ए राजस्थान रा बहुत ही फेमस भुजिया है, एन खावणे में ना बढ़िया लाग्या करे। एन खास कर अपणे राजस्थान में कोई भी ब्याह शादी या कोई भी छोटे मोटे फंक्शन में ए भुजिया जरूर बणाया करे। पण एने थां घरे भी कणो भी बणान जीम सको। एन अठे हमारे बारिश रो मौसम चलतो, जिन वास्ते मैं भुजिया बणाया, गर्मा गर्म खावणे में ना बढ़िया लागे। कुरकुरा भुजिया बेसन रा एन दे दे बन जा, इमें हलो टाइम ही नी लागे। तो ए देखो भुजिया बनन तैयार है। मैं हगला ही भुजिया बनान तैयार कर लिया हूँ। थां जरूर बनाईजो एन मन कमेंट करन बताईजो कि थाने वीडियो केड़ोक लागो एन थारा भुजिया केड़ाक बनिया। तो वल मिलो एक नई वीडियो हाथे, जद ताई राम राम सा।